अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग। भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, नम्है ओर्मा आलर ही मइय्याँ ओन्टा मला ओन्टा समस्या लक्किम रई। चाहे नाम सन्नी रअदत, चाहे नाम जवान रअदत, चाहे नाम बुजुर्ग अवस्था नू रअदत, एकअम हूँ अवस्था नू रअदत, नाम एरदत कि हर आलर ही मइय्याँ ओन्टा मला ओन्टा समस्या नम्है एख़ बेसे ख़ोख़ा ख़ोख़ा बरते रई। नम्है दे दुई प्रकार ही समस्या मनी। पहला हिके शारीरिक समस्या, दूसरा हिके आंतरिक समस्या। शारीरिक समस्या हूँ हर आलर गे अलग-अलग मना उंगी। और ई समस्या ती नितांत ख़क्खा गे, छुटकारा ख़क्खा गे नाम हो सकता है डॉक्टर हेद्दे कादत, हो सकता है कोहाँ कोहाँ अस्पताल नू कादत, हो सकता है और एसआनिम हूँ कादत। नाम ओर्मा आलत एन्नेम चाहदत कि नाम ई समस्या ती स्वतंत्र मनोत। स्वतंत्र मना गे नाम हर आलत सोचदत, हर आलत चाहदत। ई शारीरिक समस्या हो सकता है नड़ी चेंप हिके, हो सकता है कुक्कु नुजना हिके, हो सकता है कूल नुजना हिके, हो सकता है खेड्डे नुजना हिके, हो सकता है मलेरिया बीमारी हिके। शारीरिक समस्या हो सकता है चर्म रोग हिके। शारीरिक बीमारी हो सकता है टाइफाइड हिके, हो सकता है शुगर हिके, शारीरिक बीमारी हो सकता है बीपी हिके। एन्नेम एन्नेम अन्ती नाम ओर्मा आलत दिम शारीरिक समस्या ती उलझारका रअदत। और इदिहिन ती ही बग्गे, इदिहिन ती हूँ कोहाँ समस्या नम्है आंतरिक समस्या हिके। और ई आंतरिक समस्या ती हर आलर नितांत ख़क्खा चाहनर, स्वतंत्र मना चाहनर। नाम चाहदत कि ई समस्या ती एन स्वतंत्र मना ओंगोन। नाम चाहदत कि एन भितरी ती स्वतंत्र मनर की खुल करके अलखा ओंगोदन। नाम चाहदत कि एन भितरी ती स्वतंत्र मनर की एन खुल करके आलर गने कत्था कमआ ओंगोदन। एन चाहदन कि खुल करके एन भितरी ती स्वतंत्र मनर की एक एड़पा ती दूसरे एड़पा काला ओंगोदन। हर आलर एन्नेम चाहनर कि भितरी ती एन स्वतंत्र, भितरी ती एन चंगाई ख़क्खा ओंगदन नेकअन। आंतरिक चंगाई एकदन बअनर। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो। पौलुस और सिलास ती जिंदगी नू नाम एरदत। रोमियों के नाम पत्र नू और इया पौलुस और सिलास इबड़र अन्ती ओन्टा फिलिप्पी प्रदेश बअनर। यीशु ख्रिस्तास ती कत्थन इबड़र बीड़आलियर, तेंगालियर पूरा भीड़ नू। ईरिन आलर धरचर और बंदीगिरी नू होचर केरर, हथकड़ी लगाबाचर चिच्चर। लेकिन ईर ही ओहमा और महिमा असन हूँ कइहो समाप्त मल मंजा। ऊखा ना माखा इबड़ा आलर यीशुसी होसाना नना लगियर और अइय्या ता बंदीगिरी ता हर आलर मेना लगियर। हर आलर गे मेंदरआ लिया ईर ही ओहमा और महिमा नन्ना। और गा और एका एक ओन्टा इसन चमत्कार मंजा। एका एक इसन चमत्कार एन्देर मंजा कि पूरा बंदीगिरी दिम बली गुट्ठी जम्मा खुलरा केरा। एका एक भूकंप बरचा, जम्मा तिस्करा केरा। कारापाल सोचस, अब गा एंग्है नौकरी चौपट मंजा केरा। अब गा एंग्है अधिकारी आलर एंगन मल बछाबओर। आस खेअना, तंग्है तंग्है अपने आप अदिन पिटना ही कोशिश ननालदस। और इदन अन्ती तुरंत सिलास और पौलुस अक्खर और बाचर, नीन अपने आप अदिन तकलीफ अमा चिआ, एम इसानिम रअदम। आस एन्देर सोचालियस, जम्मा बंदीगिरी गा खुलरा केरा, जम्मर ही जंजीर गा खुलरा केरा, बोंगर केरा मा हूँ, लेकिन आर बाचर कि एम इसानिम रअदम। नीन अपने आप अदिन अमा तकलीफ चिआ। आ आलस अन्ती, कारापालस, आ कारीगर, आ बंदीगिरी ता जम्मर ती कोहाँ लाट साहब नेकन नाम बअदत। आ लाट साहब बरचस, घुटनी टेकचस ईर ही सामने और आरिन मेंजस, भया, नीन तेंगा कि मुक्ति प्राप्त, मुक्ति ख़क्खा गे एंगा एन्देर नन्ना पड़ारओ। भितरी ती ईस ईरियस, ई आलर गा बहरी ती जंजीर ती खुटुरका रअनर। बहरी ती हमेशा इबड़र गा चंगुल नू रअनर। सिकड़ी तुरु हेरका रअनर। लेकिन भितरी ती इबड़र स्वतंत्र रअनर, भितरी ती इबड़र अलखा ओंगालनर, भितरी ती इबड़र डंडी पाड़ा ओंगालनर, भितरी ती इबड़र यीशु ख्रिस्तासी ओहमा और महिमा नना ओंगालनर, भितरी ती इबड़र अलखा ओंगालनर, भितरी ती इबड़र दूसरा आलर गजे खुशखबरी चिआ ओंगालनर, संदेश चिआ ओंगालनर। ई आलस ईरियस, हालांकि बहरी ती गा हेरकनर, लेकिन भितरी ती स्वतंत्र रअनर। अन्नेम स्वतंत्रता ख़क्खा गे ईस आर ही ते केरस तहाँ मूक लिदरस। मूक लिदरना ही ईस गे हक मल रहचा, जरूरत मल रहचा। लेकिन मूक लिदरस ता मेंजस। एन सोचदन, जेतना भी नाम मेना लगदत इन्ना, जेतना भी नाम ई दुनिया नू रअदत, जेतना भी नाम उज्जा बिज्जा लगदत परिवार नू, हर आलर एन सोचदन, एन्नेम चाहनर स्वतंत्रता। हर आलर ई स्वतंत्रता, भितरी ता स्वतंत्रतन इबड़र चाहनर। नाम ओर्मत एन का नीन हर आलत नाम स्वतंत्र मना गे चाहदत भितरी ती। रोमियों के नाम संत पौलुस अध्याय 8 नू नाम पढ़दत, हम भीतर ही भीतर कराहते हैं। संत पौलुस तंग्है सच्चाई अदिन इसन तेंगा लगदस। हकीकत अदिन नमन तेंगा लगदस कि भितरी भितरीम नाम ओर्मा आलत करारआ लगदत, बिलखारआ लगदत, तड़पारआ लगदत, उकुल बुकुल मना लगदत। और अध्याय 7 नू, रोमियों के नाम संत पौलुस ती पत्र नू अध्याय 7 नू, संत पौलुस तंग्है हकीकत अदिन तेंगा लगदस, सच्चाई अदिन तेंगा लगदस कि एन भलाई नना गे चाहदन, लेकिन भलाई नना गे पोलदन। चाहदन, एन सोचदन भलाई नना गे, लेकिन मल मनी भलाई। एन बुराई मल ननोन सोचदन, लेकिन आदिम मनी कइल। एन बुराई नना गे कभी मल सोचदन, लेकिन अन्नेम नन्दन चिअदन। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, एन्नेम स्थिति नम्है ओर्मा मनवा जातियर संगे मनी। ई बुराई आदम और हेवा पुराना व्यवस्थान तिम पीढ़ी दर पीढ़ी बरते काला लगी। आ आदम और हेवर पाप नंजर, और ई पाप तिम अन्ती आर गे अशांति ख़क्खरा। ई पाप ही चलतेम अन्ती नाम हूँ पाप ती हेरका रअदत। अलग-अलग पाप ती हेरका रअदत। हर आलत ओन्टम पाप ती मल्ला हेरका। हर आलत नाम ओर्मत अलग-अलग पाप ती हेरका रअदत। नाम ओर्मा आलत बंधन नू रअदत, पाप ही बंधन नू रअदत, पाप ही हथकड़ी नू रअदत, पाप ही सिकड़ी ती हेरका रअदत। और ई पाप कुछ आलर गे मना ओंगी दुष्ट आत्मा ही चंगुल ही रूपे नू। नाम गा चाहदत गिरजा कालोत, लेकिन गिरजा समय बरई होले मल कादत। कुछ आलर तेंगनर, भाई नीन हमेशा बाइबल पढ़के, हमेशा बिनती प्रार्थना ननके, लाख आरिन बआ, आर कइहो मल ननोर। दुष्ट आत्मा ही चंगुल नू पड़ारका रअदत। इबन्नेम आलर अन्ती दुष्ट आत्मा ही चंगुल नू रअनर। कुछ आलर रअनर जो येसुस मइय्याँ विश्वास नना पोलनर, कइहो विश्वास मल ननोर अबड़र। येसुस मइय्याँ का एन्देर एक दूसरे आलारिन हूँ विश्वास मल ननर। तंग्है आलस तंग्है आली मइय्याँ विश्वास नना पोलदस, तंग्है आली तंग्है आलस मइय्याँ विश्वास नना पोल्ली। तंग्यो तम्बर ख़द्दर मइय्याँ विश्वास नना पोलनर, ख़द्द ख़र्रर तंग्यो तम्बा मइय्याँ विश्वास नना पोलनर। दुष्ट आत्मा ही चंगुल नू रअनर। कुछ आलर नशा पान ही चंगुल नू रअनर। नशा पान ही बंधन नू जकड़ारका रअनर, नशा पान ही सिकड़ी ती हेरका केरका रअनर। नाम एरदत नम्है समाज नू नशा पान ही चलते परिवार उजड़ारई कई। नशा पान ही चलते आलस अउ आली बेंजरका, आलस अउ आली अम्बरई काली, अम्बरनर कानर। नशा पान ही चलते नौकरी अम्बरई काली। कइनो ठो नाम एरदत। कुछ आलर रअनर व्यभिचार ही चंगुल नू, ख़द्दर अख़नर कि एम्बस एसन कालदस, एका आली गने भेंटारआलदस। ख़द्दर अख़नर कि इंगियो एका आलस गने काला लगी, एका आली गने काला लगी, लेकिन कोई परवाह मल्ला। एन्देरगे कि इबड़र व्यभिचार ही चंगुल नू बंधारका केरका रअनर। कुछ आलर रअनर गलत रिश्ता ही चंगुल नू। गलत रिश्ता ई मायने नू कि ओन्टा परिवार दूसरा परिवार संगे एकासे उज्जा लगी। ओन्टा आलस एकासे तंग्है जिंदगिन पद्दा नू उज्जा लगदस। ओन्टा आली एकासे पद्दा गंडा नू समाज नू जिंदगी उज्जा लगी। गलत रिश्ता। ई बंधन ती बंधारका रअनर। कुछ आलर रअनर अश्लीलता ही चंगुल नू। रात भर कुछ कुछ आलर ही आदत रई। ओन्टा तंगियो ई चीजन बई कि एंगदा रात भर जगनर, मोबाइल एरते रअनर, पता मल्ला आ मोबाइल नू एन्दरन एरनर। अश्लीलता एकदन बअदत नाम, मलफबना एकदन बअदत नाम। अन्ने चीजन इबड़र अन्ती रात भर एरा एरा मजा होनर। इदिम हिके अश्लीलता ही चंगुल। अगर तंगियो बई ची मोबाइल अदिन इन्ना तू निंगा मल चिओन। तंगदा कि तंगदस बअदस, एन अगर मोबाइल मल चिओर होले आत्महत्या ननोन चिओन, अपने आप अदिन पिटोन चिओन। तंगदस की तंगियो, तंगदस की तंगदा बई, अगर मोबाइल मल चिच्चकर होले एन कइहूँ निम्है एड़पा नू मंडी मल ओनोन। धमकी। एन्ने कोहाँ कोहाँ धमकी। विवश मनर की तंगियो तम्बा पुनः आ मोबाइल दिन चाहते हुए भी, अख़ते हुए भी कि एंगदा गलत ननाली, अख़ते हुए भी कि एंगदस गलत ननालदस, आ मोबाइल दिन चिदत उइदत। ईदिम हिके अश्लीलता ही बंधन। कुछ आलर रअनर जो चोरी ख़ड़ना ही बंधन नू बंधारका रअनर। ओन्टा तंगियो बई एंगदस हमेशा एस्तआनिम हूँ इन्द्रिइम हूँ चीजन ख़ड़ते रअदस। आसिन बहरी तैया गे एंगा ईंचका लग्गी। कहीं दोसरा आलर ही एन्दरअन चीजन मल ख़ड़ओस चिओस। का बदनाम मल ननोस चिओस एम्है एड़पन। ख़ड़ना ही आदत, ख़ड़ना ही बंधन, ईदिम हिके। कुछ आलर ही रई पापमय मनोभाव। पापमय मनोभाव, ईर्ष्या, जलन, लड़ाई झगड़ा, दोसरा आलारिन नाम सोचदत, ठीके मंजा, बढ़िया मंजा आस गे, अदही संगे बढ़िया मंजा, अच्छा चटरा रबड़ा, रआ टाटा चिअइया। इदिम हिके नकारात्मक मनोभाव, पापमय मनोभाव। खेओस कोस होले बढ़िया लग्गो दने। इदिम हिके पापमय मनोभाव। कुछ आलर ही मइय्याँ, कुछ आलर संगे, कुछ आलर नकारात्मक मनोभाव ती जकड़ारका रअनर। एन्ने एंग्है संगे मनम मनी नकारात्मक, हर चीजन नकारात्मक। एंग्है समय नुम एन्देर मनी, टेट परीक्षा मना हेलरी। जम्मर ही नौकरी गे एन्नेम लग्गिया केरा। एंग्है समय नुम इदा बीएड नंजकन अन्नु हूँ नौकरी मल लग्गाली। वर्ग 1 नू हूँ टेट नेआली, एंग्है समय नुम एन्ने मनाली। नकारात्मक सोच। जम्मा आलर गा एमए, एमएससी नंजर नौकरी लग्गिया केरा, एन मुंजकन चिचकन एमए, एमएससी, अन्नु हूँ एंग्है गा मल लग्गाली, मनम लग्गी। नकारात्मक सोच। हर चीजन कुछ आलर नकारात्मक एरना। इत्रु हूँ नकारात्मक बंधन तू हूँ नाम बंधारका रअदत। पापमय स्वभाव एकदन जे नाम बअदत घमंडी, बड़ा घमंड एदाली। बड़ा अकड़न एदाली, अकड़ार अथई एकाली। नेकअनिम बदनाम नन्ना, नेकअम विरुद्ध नू बअना, नेकअनिम उल्टा पुल्टा बअना। इदिम हिके पापमय स्वार्थपन। कुछ आलर ही मनोभाव रई स्वार्थपन। कुछ आलर ही रई हीन भावना, अपने आप अदिन छोटा समझारना। येसुस बअदस, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो। येसुस बअदस, तुम मेरी दृष्टि में मूल्यवान हो। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो। नाम अन्ती एन्नेम एन्नेम पाप और दोष ती बंधारका रअदत, जकड़ारका रअदत। नम्है मन और दिल नू साफ सुथरा दिम मल्ला, साफ सुथरा सोच दिम मल्ला, अंधविश्वास रई। कुछ आलत गंदा गंदा कपड़ा निम अत्तका रअदत। एन्ने एन्ने चीज ती हूँ नाम बंधारका रअदत। अंधविश्वास, एक जगह त्रु दूसरा जगह काना, ई धर्म त्रु मला तो आ धर्म त्रु, इस्ते चंगाई मल ख़क्खाली होले अस्ते गुना चंगाई ख़क्खा गे, ई धर्म त्रु चंगाई मल ख़क्खाली होले आ धर्म त्रु चंगाई ख़क्खा गे। ईदिम हिके आंतरिक बंधन, भितरी ती बंधन। इन्ना ता सुसमाचार नमन तिंगी। मत्ती रची सुसमाचार थके मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सबके सब मेरे पास आओ। नाम एन्ने बंधन ती गा बंधार का रअदत, हेरका रअदत, जकड़ार का रअदत, अन्नु हूँ नमा ओन्टा सांत्वना, दिलासा ही शब्द एन्दरा हिके, थके मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सबके सब मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा। मेरा जुआ सहज और हल्का है। ने बआली, ने बआली, आ क्रूसी ती यीशुसिन एरा। आसी कत्था हिके इन्ना हूँ नमा ओर्मा आलर गे। चाहे नाम दुष्ट ही आत्मा ती बंधार का रअदत, चाहे नाम नशा पान ही आदत ती बंधार का रअदत, चाहे नाम व्यभिचार ती बंधार का रअदत, चाहे नाम गलत रिश्ते ही चंगुल नू रअदत, चाहे नाम अश्लीलता ही चंगुल नू रअदत, चाहे नाम चोरी नन्ना ही आदत नू रअदत, चाहे नम्है मनोभाव पापमय रई, चाहे नाम नकारात्मक सोच ती एक उज्जा लगदत, चाहे नाम स्वार्थी हिकदत, चाहे नाम हीन भावना ती एरदत, चाहे नाम गंदगीपन नू उज्जा लगदत, चाहे नाम अंधविश्वास नू जिंदगी उज्जा लगदत, लेकिन इन्ना यीशुस नमन बअदस, थके मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सबके सब मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा। लगे अन्ती नाम इन्ना नम्है सोच अदिन पौलुस और सिलास बेसे उइयर की नाम उज्जना नम्है जिंदगी उज्जोत, नम्है उज्जनन उज्जोत और नम्है जिंदगी नू नाम एरोत कोहाँ कोहाँ चमत्कार। अगर नाम सिलास और पौलुस बेसे मल दुसओत, हालांकि आरिन आर शारीरिक बाहरी तौर ती बंधन नू रअनर, हेरका रअनर, लेकिन भितरी ती अबड़ार अलखा ओंगलनर का नाम खुल करके नम्है जिंदगिन उज्जा ओंगा लगदत, अलखा बेचा ओंगलदत, अलखा बेचा डंडी पाड़ा और नला तोका ओंगलदत। एंगा शायद दिम लग्गी, शायद दिम एन्ने बग्गे आलर नू लग्गी कि कुछ आलर मना ओंगनर, लेकिन शायद दिम एंगा लग्गी कि हर आलर भितरी ती मुक्त रअनर। इन्ना नमा मुक्ति ख़क्खा गे एसन बरना रई, थके मांदे और बोझ से दबे हुए लोगों, तुम सबके सब मेरे पास आओ, मैं तुम्हें विश्राम दूंगा, यीशुस बअदस। लगे आस हेद्दे नाम बरओत और नाम हर प्रकार ही समस्या तू नितांत ख़क्खोत, हर सब प्रकार ही समस्या तू नाम उभरारओत और नम्है जिंदगिन ओन्टा दव जिंदगी, दव उज्जना उज्जदत नेकअन आ उर्बस नमा गे, नमा ओर्मर गे मल मुजुरना सुखेन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।